नाज़रीन, कंदरा वेझो जोया ऐं कट पर तकरार तां हिकु ॼणो क़त्ल थी वियो आहे। उन हवाले सां वधीक अपडेट करे रहियो आहे अब्दुल रहमान अंसारी। अब्दुल रहमान, वधीक अपडेट कजो। जी बिल्कुल, कंदरा थाने जी हद ॻोठ बाज़ार खान जोयो में जेको आहे सो वालीअ ॾिनो वलद अलाबश जोयो 35 वरनि जो क़त्ल थी चुको आहे, जंहिंखे गोलियूं लॻियूं। ऐं उन में असुल में हक़ीक़त इहा आहे त हिननि जो 1 साल अॻु में खां वठी जहिड़ो हलंदड़ हुयो। हिकिड़ो अताई डॉक्टर हबीब ॾिनो जोयो जेको आहे, जंहिंजो छोकिरीअ सां छेड़छाड़ करण खां पोइ जेको आहे हिननि जो पाण में झेड़ो थियो। उन झेड़े दौरान जेको आहे अमीन कट पर अॻु में क़त्ल थी चुको हुयो, जंहिंखां पोइ वक़्फ़े वक़्फ़े सां हिननि जो पाण में फायरिंग जो ॾे वठि हलंदी रहंदी हुई। ऐं जोया बिरादरी अॻूणो एसएसओ कंदरा उनखे बि जेको आहे शिकायत कई ऐं मौजूदा एसएसओ खे बि शिकायत कयूं हुयूं इन अहिड़ी फायरिंग जे बारे में, लेकिन ॿिन्ही एसएसओ इहो ई चयो हुयो, चवनि पिया त असां ॾाढा मुड़ुसनि असां कुझु करे नथा सघूं। इन खां अलावा पीरसाई पघारो जेको आहे मौजूदा पीरसाई पघारो उहो बि जेको आहे कुझु महीना अॻु में कंदरा में आयो, जंहिं बि ॿई धुरियूं जेके मुरीदा आहिनि ऐं उन्हनि ॿिन्ही जेको आहे खे इहो चयो वियो त बाबा पाण में ठा कयो, पर तंहिंजे बावजूद बि जेको आहे सो हिकु दफ़ो ॿीहर जेको आहे क़त्ल थियो आहे, जंहिंमें वाली ॾिनो वलद अलाह बश्क जोयो 35 वरनि जो क़त्ल थी चुको आहे। जॾहिं त जेको आहे सो पुलिस जेको आहे सो इन महिल ताईं काई बि अहिड़ी कार्रवाई न कई आहे ऐं जेको आहे सो धुरियूं पाण में मोर्चा बंदि थी वियूं आहिनि। जी अब्दुल रहमान, अमां जी महिरबानी।